यार सखी देहिया में धैले बाजड़ यार सखी देहिया में धैले बाजड़ यार सखी काम नहीं करला रजैया रे सखी काम नहीं करला रजैया रे सखी देहिया में धैले बाजड़ यार सखी देहिया में धैले बाजड़ यार सखी Dance Recording Studio सिर कर जाई अब लागेला बेकार पैसा के भूखिया हमर भतार ए सब सुन सिर कर जाई अब लागेला बेकार पैसा के भूखिया हमर भतार भारा खोजी धन सैया रे सखी भारा खोजी धन सैया रे सखी देहिया में धैले बाजड़ यार सखी देहिया में धैले बाजड़ यार सखी Dance Recording Studio राइटर जितेंद्र लक्ष्मी राकेश रोहित रविंद्र पिया बाबे परदेश राइटर जितेंद्र लक्ष्मी राकेश रोहित रविंद्र पिया बाबे परदेश सुमन सोना के लागल बा समैया रे सखी सुमन सोना के लागल बा समैया रे सखी देहिया में धैले बाजड़ यार सखी देहिया में धैले बाजड़ यार सखी।